अरे नारी के कारनवा भरा तारी बानी गैल जोगिया रे बानी गैल जोगिया हो हरज पाठ दियाल विसारनु राम किया ओ राम रे राज कारनवा बरा तारी बानी गैली जोगिया रे बानी गैली जोगिया हो राज पाठ दियाल विकालनु राम किया ओ राम रे अरे मनवालारी धर्मवा बिगाड़ दिहला मनवालारी धर्मवा बिगाड़ दिहला पूरी मिठाई एकरा मनई न भावे रामा मनई न भावे रामा मनई न भावेला अरे रोज रोज खोजे आईची कलमा छरी धर्मवा बिगाड़ दिहला मनवालारी जी एगो बात कही माई अभी लगले फोन कइले रहलिया कहला ही अनु कि भैया के सदिया लागल बनू त अपन सासो के लेके आई है ठीक बा तो कनियो कह के रे आ तो तोहर सास बड़ी निमन डांस करली कनी कि तू कहां देख ले तो हमनी के सदिया वाला जन हमर सदिया वाला रहे नु त कैसेटा हो जे देखैले रही माई के कहते कि तोहर सास तो बड़ा निमन डांस करेली चला चल नु हां चलो हां तब कह मंदिर पे खूब नाचत रही रवा काली माई के मंदिर बा नाचले ओहे वीडियो माई देखले रहे जय बाबा गुरु गोरखनाथ अलाख निरंजन आई बाबा बैठी अरे बहनी ये का बैठी घाम लगत बा चले दा निकालो जल्दी दे दलो चली हम ए जे घाम लगता तो चली पेड़वा ते देखी चौकी लगले बनी ओइ जे बैठी बड़ा निमन निमन जोगी लोग गाना सुनावे नहीं जा चली तो ओइ जे चली बहनी चली हो जे मम्मी चोरवा ले आई ना चोरवा ले आई तब तक हमें बढ़िया बढ़िया भजन सुनत है चली बहनी चली लेट होई तानी जल्दी बस से काहे दुगो सुना दे तानी जैसे कि बहुत गांव घूमे के भाई भाई सत्ता पे पूरा बैठ आमा जी तनी जल्दी लेके आई बाबा के कत जाए के बेटे सुनाई बाबा का तो भजन सुनाई त ये बहनी जानता हूँ दुनिया बहुत स्वार्थी हो गई बा हां बाबा वहाँ से करार करके सब आवता कि चलब तो भजन करब लेकिन यहाँ के करत नहीं थे सुना आजकल के इतना ढोंगी कुल जोगी बन जाता न सा कि हमहन के कोनो कीमते नहीं छे सब जेकर साधु का चलत वन जा अरे घरी हमन का पोजीशन लेके गांव गांव घूमत न सा मांगे खाए वाला पूरा जोगी हाँ मांग के खइया सा जाके सांझी का दारू पिया कुल उन्हन की वजह से हमन के बहुत तकलीफ बा नहीं तो हमन का रात भर फेरा लगाओ तब नहीं जा अब तो ये बाकी राती के लगई बा तो लोग गोजी लेके दौड़ा देता यही से दिने दिने फेरा लगाओ तब मांगा तनी जा सुनाई कुछ सुनाई ना सुनी देखी बहनी सुनाओ तनी अरे हीरा के जनमवा पवाला सुंदर मानुष ताना अरे सुंदर मानुष ताना हो काहे के गावावेला बेकार नो ये राम किया ओ राम रे काहे के गावावेला बेकार नो ये राम अरे के जनमवा दिहल के मारे टाकिया अरे के मारे टाकिया हो आके भैया आवेलन लियावन ए राम किया ओ राम रे के भैया आवेलन लियावन ए राम
माई ता जनमवा दिहली ब्रह्मा मारे टाकिया रे ब्रह्मा मारे टाकिया हो आओ जम भैया आवेलन लियावन ए राम किया ओ राम रे जम भैया आवेलन लियावन ए